अगर कोई ब्लॉग वीडियो आही ना, तो एला समझाइए मत करू सब्सक्राइब। अब हमन घर जात हन। डर लगथे कि हमन फील्ड वील्ड मत जान, हमर मोबाइल में जल्दी जल्दी। भाई, मेरा मोबाइल तो सस्ता का है, फिर भी डर लगता है भाई अपने को मोबाइल बिगड़ने से। 19,500 का इसके अंदर। आजकल संगवारी हो, मतलब पूरा दुनिया मोबाइल में ही टिके है। 1 मिनट मतलब मोबाइल हाथ में नहीं रही त मतलब आदमी मर जाही वैसे टाइप के लगथे। त हमू मन ला अपन मोबाइल बचाए के चिंता हवे, ओकर सेती अब जात हन घर अपन मन ह। जाए के बाद दिखात हूँ आप मन ला ओती बर के माहौल। अब ये घूमे बर आए अभी अउ आदमी मन ह, पानी गिरे तभो। अभी अउ आ रही संगवारी हो, मतलब दू चार झन लड़की लड़का मन ह गिस हवे। है नी रे? यस। एक पिकनिक में आइस का ड्रॉ है कर। अरे। रोड बहुत खराब है संगवारी हो, तो हम और संगवारी है, मतलब एकदम कुदात है। चलाओ जी, टार्जन वाले हो भाई। देख सकते हो संगवारी हो, बादल कितना काले दिखत है, पानी गिरने वाला है हमारे गांव में बहुत ज्यादा। गिरत भी है संगवारी हो अभी भी, फिर भी बनात हो। तो चलो संगवारी हो, मैं अभी अपन वीडियो ला बंद करत हूँ, काबर पानी गिरत है। और कैमरा चल, मोबाइल में चल, फिर मोबाइल खराब।